मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त हमन आज काबर आए हन संगवारी हो पंचायत, त वीडियो में बने रहा, है नहीं? ए हमर गांव के मुखिया जी हरे, सरपंच है। त वीडियो में आखिरी तक के बने रहा संगवारी हो। त वीडियो के माध्यम से आज हमन का करबो, पंच, सरपंच अउ पंचायत सचिव सब झन मिल के, त आप मन ला पता चल जही। त हमर गांव के पंचायत सचिव तको आ गे हे, लेकिन अभी तो भीतरी में नहीं दिखत हे, कहाँ गे हे ते पता नहीं। अउ उप सरपंचिन ह आ गे हे, है। अउ ए देखो संगवारी हो, वीडियो के माध्यम से हमर गांव के, एला काय कहिथे, पंचायत, त पंचायत में काय काय लिखे हन, मैं नहीं लिखे हूँ भाई, अउ काय काय लिखा हे तेला देखा। अउ ए देखी यहाँ दे, ए कागज पत्थर मन के ह तो नहीं चिन्हाही संगवारी हो, ए दे। त इतने काकर काकर पंचायत में चिपके हे, ये ह खेत खार वाला के, काय के हरे? ओ खसरा A1, B1, दुनियादारी किथे नहीं, धान पान वाला, त वइसने वाला ये चिपके हवय। त ए मन ह तो आप मन ला ओतका ज्यादा समझ में नहीं आही संगवारी हो। त मैं पंचायत काबर आए हूँ, तेला मोर वीडियो में बने रहा संगवारी हो आखिरी तक के, बिल्कुल, है नहीं। अउ कतेक झन हमन ह हमर गांव में पंच हन, अउ सरपंच, सरपंच के झन हे आप मन के गांव में, तेला बता। हमर गांव में तो एके झन सरपंच हे भाई, है नहीं। अउ उप सरपंच घलो के झन हे, तेनो ल बता। हमर गांव के एदे एके झन उप सरपंचिन हे, है नहीं संगवारी हो। त आप मन के गांव में के के झन रहिथे, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू, अउ बने रहो मोर वीडियो में। त संगवारी हो, एदे इतने चूना परा गे हे। अब ए चूना ला काबर पारे हन, तेला जानथव। एला कहिथे चिन्हा, है नी? एला कहिथे चिन्हा। त एक ठक में सरपंच, एक ठक सरपंच खोली हे, एक ठक उप सरपंच के खोली नहीं हे, वो अपन घर में रही, है। अउ एक ठक पंचायत सचिव खोली हे, अउ एक ठक अउ काकर खोली तीर दे? रोजगार सहायक सचिव। है, त ओमन ह सब इहे आके ओइलाही, मतलब टाइम टाइम में, है, मतलब हमेशा के लिए नहीं, टाइम टाइम में आके ओइलाही संगवारी हो। त ओकरे सेती के दे चिन्हा परा हे, इहाँ लुहाँ आप मन ला दिखत होही, है। त ए हा पहिली एदे दू ठा कुरिया के पंचायत बने हे ना, तेकर बाद में एला अउ बनावत हे, ओहर नानचुन होवत हे। मतलब जइसे कि के हमन ह, मतलब बड़े वाला बनवावत हे हमर गांव में, अउ स्कूल घलो पास हो गे हे। त एकर ओपार हवय, आप मन ला दिखत होही सड़क, रद्दा गा, जेमा गाड़ी घोड़ा चलाथे। दे मेर मोखला कांटा कहिथे, तइसने गड़ गे रिहिसे, है। त अब सरपंच, अउ सरपंच तो हमर गांव में एके झन हे कि वीडियो में आप मन ला बताए हंव, अउ काय कहिथे पंच हमन ह, तभो 18 पंच होथन संगवारी हो, अउ 18 पंच में गिने गुनाए चार झन आए होबो। त अब भीतरी में तो जाके नहीं देखात बनय संगवारी हो, एकर सेती भीतरी में जाके देखात नहीं बनय। साहब सिपाही मन बइठे, दू तीन झन मन ह अउ बनाबो, अउ कहूँ कहीं कहि दिस, तेकर ले अब थोकन डर्राय जी। अउ मैं ओतेक ज्यादा गोठियाए बतराए बर नहीं जानव ना, तेकर सेती भीतरी में आप मन ला नहीं लेगत हंव संगवारी हो। अउ देखो चरखा बने हे धन नहीं, आप मन के गाँव के बिल्कुल कमेंट करके बताहा। हमर गांव सरपंच ह वहाँ बिजली खंभा मंगाए हे, अउ कति कति मेर लगाही तेला भी बताए नहीं हे, मतलब लगही गड़ही त खुदे मोर वीडियो में बने रहिहा संगवारी हो, आखिरी तक के आप मन ला खुदे देखे बर मिल जही। त अभी सरपंच ह उपस्थित नहीं हे, एमेर नहीं आए, हमन पहिली के आके बइठे हन, अगोरत हन। अब मुखिया ला अगोरना हमर मन के फर्ज बनथे भाई, नहीं कइसे करबे? अउ आतिस त जानकारी ले ले रहिते, ओ बिजली खंभा ल कहाँ गड़ियाबे सरपंच बताना अइसे कहिके, त उहू ल बता दे रहिते। त अभी त हमन ला पता नहीं हे संगवारी हो, ओला कति मेर गड़ियाही ते। त उहू हा एदे आप मन ला नजारा में दिखतेच होही मोर वीडियो में, वही दो मेर हवय, नहीं दिखत होही त अइसे तिरछा करके देखा देंगे। दिख गए। अउ संगवारी मन ओती बइठे ते मन हाँसत हे, त ओमन ला देख के महूँ हाँस परे हँव संगवारी हो। गलती से मिस्टेक कहिथे तइसने हे, त बने रहा मोर वीडियो में आखिरी तक के, अउ का का होही तेला मेहा देखाहूँ, ठीक हे संगवारी हो। हमर गांव के सरपंच, सरपंच नहीं, काय महाराज हरे संगवारी हो। ए दे ताई ती आन महाराज पांपर हो। का वो नहीं आएगी? ए दे, ए दे, त मेहा महाराज के पांव परत हँव, ए दे। ए दे। अउ काय काय के हे महाराज, ले बता। कइसे कांदी लुए ल गे रहेस का महाराज? कांदी लुए ल गे रहेस का? कांदी लुए ल गे रहेस, दू फसल आए गैया मन बर। हाँ, अउ? अब गांव के जनता बर भूमि पूजन भी करे लागी, जरूरी हे। त सरपंच हे त, सरपंच तो आज नहीं हवय कहाथे। कइसे? आज नहीं होवय यार। वाह, सब चीज ह ठीक हवय, दिन मुहूर्त सब देख के आ दो पंचांग में है। आदमी मन ह। ठीक हे ना, तो खोदाई हो जी, का दिक्कत हे? खोदाई होही आज। भूमि पूजन आज नहीं होही। भूमि पूजन ला पहिली करथे का, तेकर बाद खोदई करथे का? पूजा करे के बाद भूमि खोदई करथे का? त ओइसने त महूँ कहत हँव भाई। त ओइसने करे ना, तब जल्दी करना चाहिए, काम सक्सेस होइस हे। सब बढ़िया में क्या? हाँ। अच्छा लगा? का चीज़ है? भूमि पूजन करके। का सुनत हस भाई? का सुनत हस? चल बता। तोर गाड़ी में हल्दी रंग वाला गाना सुनत हँव। अच्छा, मतलब गाना बन गे? ओ दे। त कहाँ के रहइया हरव? चल बता दे संगवारी मन ला। मैं सकरी के हरँव। हाँ। कति मोहल्ला के? बंगला पारा के। हाँ। ए काबर भागत हे ते नहीं जानव संगवारी हो, न मैं मारव न मैं पीटव, देख ले ए दे। अब मोरेच वीडियो ल देखत रहिस हे त मोला बने लाग गे, हई, त एकर वीडियो बना देंव त का होगे दई, देख ले एकदम टूरी टानकी बरोबर लजाक भागत हे दई, ए दई, ए दई, ए दई। नहीं होवय अइसे कि कहाथे, तब सब झन जाए बर अपन अपन गाड़ी घोड़ा के तीर में ए दे तिरिया गे हवन, हई, तब जाबो संगवारी हो। त मोर लइका ह ए दे आगू में बइठहूँ कहाथे, धर दे। ओ दे, अब्बड़ तिपे हवय। हई, ओ दे मन हाउ पाछू पाछू में जाथे निपोर मन, हई, मन सब मोर नाती हरय, तेकर सेती देख ले कति कति जात हे तेला। हई, तब जावत हन संगवारी हो। अब काय करबो, त जे मन मोर चैनल में नवा हो, हाँ, रोक ना तोर गाड़ी ला। त हदीद हदीद, त जे मन मोर चैनल में नवा हो, हाँ, ते मन काय करही, चल बता। लाइक, शेयर अउ सब्सक्राइब। हाँ, त बिल्कुल वीडियो में बने रहो संगवारी हो। तब तक अब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।